स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से। आज के वीडियो में हम आप सभी के बतावे जा रहल बानी खेसारी लाल यादव के आवे वाला बॉलीवुड सॉन्ग के बारे में। तो वीडियो के लास्ट तक देखी और वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर दें। आप लोग के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला बा। ई गाना के शूटिंग फिलहाल पंजाब में चलत रहला के कंप्लीट करके खेसारी लाल यादव जी पंजाब से मुंबई खातिर निकल गए बड़े। शूटिंग के बाद के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। आप लोग के बता दी कि फिलहाल खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में कुल टोटल 6 गो गाना आवे वाला बा, जौना के शूटिंग पंजाब में भइल बा, जेमे से 3 गो गाना आप सभी के बॉलीवुड गाना होखे वाला बा, यानी हिंदी गाना। पहिलका गाना के लिखले बाड़े यादव राज जी और ई गाना के गौले बाड़े खेसारी लाल यादव जी और खुशबू तिवारी केटी जी। ई गाना आप सभी के स्पीड रिकॉर्ड्स के हिंदी वाला चैनल जौना पर 31 मिलियन सब्सक्राइबर बा ओ चैनल से सुने के मिली। दूसरा गाना के भी लिखले बाड़े यादव राज जी और ई गाना के गैले बाड़े खेसारी लाल यादव जी और खुशबू तिवारी केटी जी और ई गाना के आप सभी के बीच में सोनी म्यूजिक रीजनल के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल जाई। तीसरा गाना के लिखले बाड़े जाहिद अख्तर जी, जे कि ऐसे पहले पवन सिंह के लॉलीपॉप लागेलू गाना के भी लिखले रहे, जौन की काफी ज्यादा हिट भई रहे और ई गाना के म्यूजिक दिले बाड़े विनय विनायक जी और ई गाना के भी सोनी म्यूजिक रीजनल के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल जाई। चौथा और आखिरी गाना के जौन जानकारी बा ओमे खबर ई आ रहल बा कि एमे से एगो आप सभी के भोजपुरी गाना सुने के मिली, जौना के सोनी म्यूजिक रीजनल के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल जाई, जौना के भी लिखले बाड़े यादव राज जी। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के ये स्पेशल रिपोर्ट कैसन लागल और कितना भोजपुरिया दर्शक लोग खेसारी लाल यादव के बॉलीवुड सॉन्ग के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आइल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आइल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो के लेटेस्ट नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।